साहब की कि हर बात के पीछे एक राज होता है, हर बात के पीछे एक राज होता है, हर संगीत में छिपा एक साज होता है। मुश्किलों से, आलोचनाओं से, बुराइयों से मत डरना ओम जी मुंडेल, क्योंकि चमकते हुए चांद में भी एक दाग होता है। और इसी प्रकार से आप संघर्ष करते जाइए, हम आपके साथ में हैं और जब भी हमें आप याद करें, गौ सेवा के लिए हमेशा आपके साथ में खड़े रहेंगे। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। बहुत बहुत धन्यवाद जी। एक मिनट साहब, तलवार थोड़ी होल्ड कर लो। देखियो, तलवार आपने बैठ के टोली रा फाटका भी आ गया। जय हो, जय श्री ओम बना के, जय हो। एक मिनट पढ़ूं साहब, कोटा सूं कागज आयो। नहीं बोले। आ रही है ना? तो एक लाइन तो समझ में आई होगी। इण कलयुग में गौ माता भगवान कहीजे। गाय कांई है? गाय माँ बाद में, पहले भगवान है। या भगवान है तो माँ है, और माँ है तो भगवान है। तो सबके समझ में तो ये आ गई होगी कि गाय माँ है। जके लाठी चलाई नहीं चलाई, बांके भी समझ में आ गई होगी गाय माँ है। तो आज के बाद ये सौगंध खा के जाएंगे, शपथ लेके जाएंगे कि गाय माँ है। एक बार हाथ खड़ा करें, हाथ खड़ा ही रखें। भेरू बाबा का आश्रम है, झूठ मत बोलना। भेरू बाबा के सामने आप शपथ ले रहे हो कि आज के बाद में मैं कभी गऊ पर लाठी नहीं चलाऊंगा, चाहे मेरा 10 बीघा का खेत खाली कर दे, लाठी नहीं चलाऊंगा। हाँ, ये चीज मैं मानता हूं कि आपने बीज बहुत महंगा लिया, दिनकर कंपनी का लिया, मूंगों का। आपके खेत में यदि बिगाड़ करती है तो आप उसको अगली गौशाला तक लिया है, थोड़ी आगे टड़का दे, लेकिन ये लाठियां चलावण वाळो और गाड़ियां दौड़ावण वाळो आज पछे हूं देख लियो ना, ओ भेरू बाबो, ए बाबा, इन्होंने हाथ खड़े किए, एरा टाबरां ने तू हंभाळ ले। अरे भेरू बाबो थाने जाणे, एक रा पींदिया पछे टाबर कांई करे? ए फॉर आलेड़ो। समझ गया ना? डोकरे को पर्चो भारी घणो है, और कोई खोड़ा करे नी, कोई पांगळा करे नी, कोई काड़ा करे नी, कोई कुबाइला करे नी, और 5 किला की राली बिछावे, या सुबह 25 किला को गुदड़ो निवड़े। और भेरू बाबा को पर्चो है। तो अब ध्यान कर लेना अपने हिसाब से, हैं, अपनी पीढ़ी के लिए। पछे बाकड़ा लियोड़ा, एक हाथ में तेल की भरणी लियो, ही जा भेरू जी को बाकड़ा काढूं छोरो। भिंडी मत लगा दिया। पक्का सौगंध खाई ना आपने? पक्का लाठी नहीं चलाएंगे? आवाज बढ़ाओ भाई। नहीं चलानी है लाठी, क्योंकि गौ हमारी, हाथ उठा के बोले, गौ हमारी माता है। और मैं तो जहां भी जाता हूं, जिनके समझ में नहीं आती गौ की मीनिंग क्या है, उनको भी समझा दिया। इस लॉकडाउन में चार-पांच जनों को थोड़ा हिसाब हूं समझाया, तो बांने ठा पड़ी गौ हमारी, हाँ, हिसाब हूं समझाया। दो-तीन तो हरिद्वार गया, क्योंकि साहब हमें भजन गा के कोई मेरे टाबरां ने अमेरिका पढ़ाणो कोनी। मैं ओम डिगरना सिर्फ एक गौ माता के लिए गाता, जिंदा भी गौ माता के लिए। न तो मैं कलाकार हूं और ना मैं कोई राजनीतिक पार्टी से बिलोंग करता। मैं सिर्फ गौ भक्त हूं और गायों के लिए जिंदा हूं। और मैंने कसम खाई है, जिस दिन से घर छोड़ा है कि गाय राष्ट्रमाता घोषित होगी, उस दिन, दुर्गाराम जी एमएलए साहब सुन रहे हैं, उस दिन मैं घर जाऊंगा। ये मैंने नियम लिया, मेरी जिंदगी का एक उद्देश्य बनाया। इसी तरह सभी उद्देश्य बनाएंगे। गौ हमारी माता, गौ के लिए हम जिंदा है, क्योंकि भारत के सूरज के संस्कृति की कभी शाम नहीं होने दूंगा। भारत के सूरज के संस्कृति की कभी शाम नहीं होने दूंगा। अरे मेरे भारत के मंदिरों को, मेरे भारत के संतों को कभी गुमनाम नहीं होने दूंगा। अपने प्राण भी छोड़ दूंगा, लेकिन मेरी गौ माता को कभी बदनाम नहीं होने दूंगा, कभी बदनाम नहीं होने दूंगा। आंखें निकाल देंगे बाहर, कोई मेरी गौ माता पर हाथ उठा के देख लेगा। इसलिए थोड़ा नियम बनाए, अपने जीवन का एक उद्देश्य बनाए। खाणो कमाणो जिंदगी भर को, मैं नहीं कहूं मत कमाओ, बेंगलोर जाओ, मद्रास जाओ, अमेरिका जाओ, इटली जाओ, जठूं पैसो जो हगळो हुड़ लाओ, बोरियां भर लाओ, गांठा बांध लो, एरोप्लेन के लारलो बूंगो भर लाओ, नी मावे तो दो-चार झाला मंगाई लो तो टोली माथे मंडार पैसो भर लाओ, हुड़ हुड़ घरे ले आओ, लेकिन बीरा 50-50 लार गौशाला में। 1 करोड़ कमाया, 50 लाख दे दिया, कांई कांटा में हाथ गियो? कांटा में हाथ गियो के? हाँ? कोनी गियो ना? आज तक ऐसा जिंदगी भर किसी ने देखा है कि दान देने से कोई दिवालिया हुआ है? एक भी उदाहरण बता दे कि म्हारे गांव में घणो दान दियो जो टोटा ही हुओ, बीरो कर्जो हूं उतारूं पूरो सुबह पहली पहली। वियो कदी? दान दियो जका रो चौगणो वियो। नरसी मेहतो 14 करोड़ की माया दीवी, भगवान कतो मायरो भरियो, कतो भरियो? माता बहना, मायरो कतो भरियो? 86। जोरू बोलो ना। अच्छा, थाने मायरा में लेगा कोनी जण होळे बोलो। हाँ, 56 जोरूं बोलो पछे, थारे क्यों सेल टैक्स लागे? 56 करोड़ को मायरो भयो नरसी जी मेहता के, दान दियो, भगवान चौगणो करियो बांकी बेटी के। अब देखो, दान देने से डबल नहीं, ट्रिपल होता है, चौबल होता है। तो दादू जी महाराज ने लिखा है, दादू दुनिया बावळी सोच करे क्यों गेली, दादू दुनिया बावळी सोच करे क्यों गेली। अरे देवे जण राम जी पाछा देवे दिन ऊगा सूं पहली। आप देख के देखिएगा साहब, भगवान छप्पर फाड़ के देगा। आप 1 लाख का दान दे, कल शाम तक आपको 2 लाख का मैसेज आएगा। यदि मन में कठी संदेह वेला, गावणिया रो काम कर लो, झूठ बोले, यही लाख रुपये कढा ले सुबह और नी मैसेज आयो तो फोन चालू रखणा, मैसेज पक्का आएगा, चाहे वो भले कंपनी कोई। कांई हंसिया क्यों? यदि आपके फोन में मैसेज नहीं आता है कि आपके लाख के 2 लाख हुए, मैं वादा करता हूं मन से, मां सरस्वती का मंच है, मैं आपके 2 लाख रुपए कल शाम को गूगल पे करूंगा, मैं मेरे खाते से ट्रांसफर करूंगा आपके। अब तो विश्वास है आपने? है विश्वास? जिनको विश्वास हुआ वो जयकारा लगाएंगे। बोलो गौ माता की जय हो। अब टेंशन कोनी, अब नूंदड़ा में इतिहास बणवा वाळो। अब हेंठे माली बावड़े छाड़ दिया ऊंचा। जरा महात्मा लोगों ने कहा, नरसी मेहता 14 करोड़ की माया दीवी। धन्ना भगत जी को नाम सुणियो, धनजी जाट को सुणियो, धनजी को नाम? टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआंकलो गांव, तेतरवाल जाति, हरसुख जी पिता, रामू भाई माता, सुशीला देवी बांकी पत्नी। बीज संतां ने दियो, संतां रा दियोड़ा तूंबा खेत में वाया, यार वां तूंबा मूं कांई निकळ्या? थे अगला अगला बोलो। हीरा मोती निकळ्या, तूंबा मूं हीरा, तूंबा मूं हीरा निकळ्या। अब विचार करो, बे तूंबा बाया अर मोती उग्या, अर आपां मूंग बावां अर ऊंट गंडाळो उगे। कांई उगे खेतां में? 4 दिन विया कस्यां लेवड़ा फिरां, निंदाण करूं, क्यों करां? ऊंट गंडाळो उगे। कारण कांई? के तो आपणी नीति खराब है या फिर आपां कठी कठी खोट करियोड़ा बैठा। धना भगत जी रे खेत में मोती, तूंबा मूं मोती निकळ्या। सती द्रौपदी एक पल्लो फाड़ साड़ी को दियो, भगवान बींके लाखों मीटर चीर बढ़ा दियो भरी सभा में। पूरी हिंदुस्तान की फैक्ट्रियां में कपड़ो कम पड़ गयो, पण द्रौपदी रे शरीर में तो कपड़ो कम नी पड़्यो। क्यों? कि दिया जका ने भगवान पाछा दिया। भगवान कदी आपणे घर में कोनी राखे। आज आपने 1.5 लाख का दान दिया, देखना इनके परिवार की खुशहाली, देखना इनके परिवार की जिंदगी सुधर जाएगी साहब। पुण्य में पैसो लगाणो दोरो घणो है, ए लगाया जका री जिंदगी बण गई, लगाया जका रा नाम चले। यार पैसो तो 2-2 लाख रुपया कोरोना में हॉस्पिटल में लागा, नी लागा? किती एम्बुलेंस आईसीयू में लाया, आईसीयू में घालिया, राइड देती रहा, अरे बाबा ने अहमदाबाद ले जाओ। आ बाबो 82 साल को, अहमदाबाद ले जाके हाड़ा चौथा ही। टंटेर घर ले जा, सेवा करे नी, नुकती चुकी तो नीतर ही होणी है। पण नहीं सा, रुपया भले ही लाखों लाग जाओ, म्हारा बाबो बैठो होणो चाहिए, बैठो और कांई रोड़ा चराए बीड़ा में। पैसो पैसे री जगह लागणो है, लेकिन आज ये पुण्य का मार्ग है, आज ये गंगा रो धोरो है, स्नान करणो जगह सब कर लीजियो। एक एक रुपयो भी आप कने है, आप हाथे नहीं लाया हो। एक चीज और है, यदि आप हाथे नहीं लाया और आपने पैसो देणो है कि भाई मैं तो अबे ओम जी कह दियो ना 11 ने 21,000 देऊं, तो अपना नाम, अपना पिताजी का नाम काउंटर पर लिखवा देना, काउंटर लगा हुआ है, और अपनी मोबाइल नंबर, कॉन्टैक्ट नंबर वहां लिखवाना। आप पैसा साथ नहीं लाया, काले दे दीजियो, परसों दे दीजियो, 2 दिन की मोहलत है। आपरो पैसो कठी जाबाळो कोनी। थांको और थांका पिताजी को नाम लिखाणो है और मोबाइल नंबर, जकी सिम चालू है। बंद आळी ने लोकेशन ट्रैप कठूं करां। हाँ, ध्यान रखणा। महात्मा ने लिखा, हाँ, हंसतो रहणो भी बहुत बड़ो योग है। थे हंस रिया हो ना, थांका मुंडा लागे गुलाब का, चमेली का, मोगरा का, केवड़ा का, हजारा का फूल। हंसणो भी बहुत बड़ो योग है। गवर्नमेंट चैनल लगावे, मिनखां ने ज्यादा से ज्यादा हंसाओ। और मैं जहां भी जाता हूं, दुनिया को हंसाता हूं, हंस हंस के गौदान करवाता हूं। आ कोनी कोई जेबों फाड़ दो, कतरनी राखो हाथे काट लो। हाँ, हंसते हंसते लोग लाखों का दान देते हैं। अभी मेरा जागरण था लॉकडाउन से पहले, जीतड़ा गांव, पाली जिला, रोहित तहसील में जीतड़ा गांव। एक भाई मुंबई में बैठा बैठा यूट्यूब पर ये लाइव देख रहा था मोबाइल पर, और उसने एक रात में 1 मिनट नहीं सोचा, 27 साल का नौजवान पिंटू बिश्नोई 11 लाख रुपए गूगल पे कर दिए, 11 लाख, 1 मिनट में, हंसता हंसता। ये मैंने जिंदगी में पहला उदाहरण देखा कि बोले, भाई साहब, थांकाळो कांई चुटकुलो चोखो लाग्यो, लो 11 लाख। उस गौशाला में दान आया 45 लाख रुपए। हंसणो भी बहुत बड़ो योग है। देखो, हंसे जका सब रा मुंडा लागे गुलाब रा फूल, नी हंसे जका लारे कठे ऊभा वे गोभी रा फूल। हंसणो भी, घर में भी दिन में तीन चार बार एकलो वे जण हंस लेणो चाहिए कोणा खांचा में। घर का रे सामे नी हंसणो, घर का ले जाओ, झाड़ो दिरावणा। इने जूस ले जाओ, झाड़ो दिराओ, छेड़ो लागोड़ो, हेंग दिन हंसे। एकलो हंसणो, कठी खूणा खांचो वे, बखारी वे, कठी चारा छौरी वे, बठीने हंस लेणो, पंचावा में बड़ जाणो। भैंसाळा ओला में जा, आपणे आराम हंसन था, आपणे पाछो घर आ जाणो। देखो, हंसतोड़ा चेहरा देखो आप, मुझे बहुत खुशी होती है आप हंसते हो तो। मेरा 5 किलो खून बढ़ता है, थारो तो 20 किलो बढ़ियो वेला, बाकी मारो 5 किलो बढ़गो, थे हंसिया देखो। कांई माता जी, हंसणो चाहिए आदमी ने, हंसतो रहणो, भगवान राजी वे। भगवान के देख मेरे भगत गौ माता की जागरण में हंस रहे हैं। अरे एक रोतोड़ो वे जने, ये गेल सुबह इतो धन दे दीधो, बैठो बैठो खूणा में रोवे। जण भगवान के इयां करो, इरे घरे एम्बुलेंस भेज दो, जो सीधो मथुरादास माथुर, नी वे तो विक्टोरिया। हंसना बहुत बड़ा योग है, बोलो गौ माता की। और जयकारो लगणो भी बहुत बड़ो योग है। एक बार नारद मुनि पूछ्यो विष्णु भगवान ने, 5 लाख। क्या बात, क्या बात है। देखिएगा, ये होती है गौ भक्ति। कान में मेरे घोषणा आई और ताली आपने बजाई, क्योंकि मेरे से चतुर आप हैं। आपने सुन लिया एमएलए साहब की घोषणा, सुन लिया ना आपने? एक बार हाथ उठा के ताली बजाएं। क्योंकि मेरी माता जी का ननियाल है भींचरों में और मेरे मामा जी यहाँ। हाँ, मुझे बहुत बड़ी खुशी है। ताली नहीं बजाई ना आप, एमएलए साहब के लिए ताली बजानी है। हाथ कैमरा पीछे, सबकी ताली है, कैमरे में आनी चाहिए। श्री राम जी भींचर साहब की घोषणा हो रही है। अरे कैमरा पीछे घुमा, सभी कैमरे एक बार पीछे मोड़ दें, दुनिया को दिखाएं, श्री राम जी भींचर साहब की घोषणा बोल रहा हूं। 5 लाख रुपए, 5 लाख रुपए। इस गौशाला में बेहतरीन हॉल बनेगा। श्री राम जी भींचर साहब के द्वारा जोरदार से स्वागत। हाथ उठा के ताली बजाएं। बोले गौ माता की, भेरू बाबा की, रूप सिंह जी महाराज की। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। पूरा नूंदड़ा गांव नहीं बल्कि पूरा मकराना तहसील नहीं बल्कि पूरा नागौर जिला नहीं, संपूर्ण हिंदुस्तान के गौ भक्तों की ओर से माननीय जन जन के लाडले, हृदय दिलों के सम्राट, किसानों के मसीहा श्री राम जी भींचर साहब का मैं कोटि कोटि प्रणाम करता हूं। बहुत बहुत धन्यवाद आपका। भगवान खूब लक्ष्मी दे आपने। अरे लक्ष्मी तो घणी पड़ी घरां में, लेकिन चोखी जगह लागणी हारे कोनी। आज साहब ने दिल खोल के दान दिया, बहुत बहुत धन्यवाद। जीव खुश हो गयो ना? हैं? मारी सोगन। गरु गाय भेळी होगन मारी खाई, थारी सोगन। हाल तो जेब मूं 1 रुपयो कोनी दियो के थाकी सोगन खुश हो गयो। वाह रे पोपटलाल। देखो हंसतोड़ा रो मुंडो देखो। हैं? देखो हंसतोड़ो कितो फूटरो लागे, ताजमहल ऊपर टॉप है जी। क्या बात। हाँ, मैं कोई रो माजनो नहीं पाड़ूं, तमारो कहने को तरीको ही यान को, क्यों मैं तीन जिला री बॉर्डर माथे रहूं, नागौर को पानी पीऊं, जोधपुर को पानी पीऊं, शाम रा चलूं पाली के जिला हूं करूं। हाँ, तीन जिला री बॉर्डर पर मेरो गांव है, इसलिए मेरा कहने का थोड़ा खड़ी भाषा है, नाराज मत होना। यार वे तो कांई कर ले, नहीं नाराज वे कांई कर ले, मारे किसे तो खेत में ले जार गायां घाल दे, हैं? पटवारी ने थे जाणो कोनी, खेत मारा थे जाणो कोनी, नक्शो थारे कने है कोनी। ए नक्शो आई जाए तो कांई कर ले, कोई माटा तो हूँ पड़ी जो कोनी। धन्यवाद। ताली कितनी बजा, सीटी ना बजा, सीटी ना बजा। ये जागरण है, सीटी मत बजाना, बहुत चिढ़ होती है मुझे। हाँ, जिसने बजाई हो अपने मुंह पर लगाम रखे। ताली कितनी बजाओ ना, हाथ घणे दिया, राम जी लांबा लांबा दिया। हाँ, लाइन लागी है, कश्मीर कन्याकुमारी तक सब सरपंच ही सरपंच। यार युवा तो हगळा आयोड़ा। ये निर्णय 40-50 सरपंच पधार्योड़ा है, क्योंकि महात्मा लोगों ने लिखा है कि संसार की मोह माया को पड़पंच कहते हैं, संसार की मोह माया को पड़पंच कहते हैं, और जो काम 100% सही होता है उसे पंच कहते हैं, और जिन्होंने सबके दिलों पे राज कर लिया उसे आप जैसा सरपंच कहते हैं। आज सभी सरपंच यहाँ पधारा है, बहुत बहुत कोटि कोटि साधुवाद। सब बेहतरीन घोषणा। जब तक ट्यूबवेल में पानी है, जब तक छोटूदान जी सरपंच साहब बोले कि मेरे शरीर के अंदर सांस है, मैं तो कहूं 550 साल तक अठी बैठा रहो। मैं जाता रहा, थे कठी में जाओ, क्यों रिजको आवे लीलो छेर, लांबो भुजोड़ो, गुजरात रो स्प्रे करियोड़ो। जब तक आपके अंदर सांसें हैं, तब तक मेरी ट्यूबवेल में जब तक पानी है, मैं तो कहूं पानी चार ही लेणो पड़े, धोळा पट घोड़ा रो पूंछड़ो वे ज्यूं। 2.75 कोनी वे। तब तक छोटूदान जी की ट्यूबवेल से रिजका गौ माता के लिए आएगा, जीवन भर तक, आजीवन। एक बार हाथ उठाएं, ताली बजाएं ऐसे गौ भक्तों के लिए कि जब तक मेरे अंदर सांस रहेगी, संपूर्ण ट्यूबवेल में पानी रहेगा, जब तक ट्यूबवेल में सिंचाई होगी, तब तक रिजका मैं गौ माता के लिए लाऊंगा, मेरे पशुओं के लिए नहीं डालूंगा। बहुत बहुत धन्यवाद ऐसे दानदाताओं को, कोटि कोटि आभार मंच की ओर से। तो एक बार बीच में बात आई है कि भगवान विष्णु ने जा नारद जी पूछ्यो, बाबूजी, ये कलाकार लोग जागरण में बार बार जेवा क्यों बोलावे? बोले, जेवा भामाशाह रो हौसलो बुलंद हुवे जको बोलावे, 2 लाख देने वालो विचार कर ले, इतनी तालियां बाजी ले 2.5 लाख। ये हकीकत है, देने वाले देंगे, मैं बताऊं आबार देवेला। आपकी तालियों में, आपकी जयकारों में वो जोश है, मुझे दिख गया। आपकी तालियां जब ऊंची करी ना, थारा जीमणा हाथ री रेखा मैं पढ़ ली। सब रे धन को कोटो लाग्योड़ो है, ताली बजाणो वो खुलिया करे। एक बार ताली बजाए कोने, उस कोटे को खोले आप। हाँ, क्या बात। जीमणा हाथ में विया करे धन को कोटो, जीमणा हाथ में अंगूठो लगाओ ना, ये धन का कोटा होता है। ये ताली जब जोर से बजाते तो कोटा खुलता है और वो कोटे का धन सीधा गौ भक्ति में आता है। ई वास्ते बार बार ताली बजावां। जब नारद मुनि पूछे, बाबूजी, ए जय क्यों बोलावे? चलो धन को कोटो खुलणो, ताली बजावे। ए बार बार जय बोलणे को कांई मतलब, कांई फायदो? तो विष्णु भगवान बोले कि भगत, जिता भगत जोर ऊं जय बोले, बांका पेट में पाप रूपी भाटा वे, स्टोन खंडा, लाइम स्टोन का भाटा, ए इतना मोटा टोळा, बोले ना जय हो, ये भाटा बारा आवे है हो। नारद मुनि अचंभित हुया, बोले, बाबूजी, इतना मिनखां रे पेट में भाटा वे, भाटो तो हगळां रे वे, चाहे थे और चाहे मैं, हाऊकारो तो एक नहीं कोनी। कठी कठी तो पग पग रा चोर वियोड़ा, इतना मिनखां रा भाटा आवे, ये भाटा जावे कठे? मिनखां रा मांयूं निकले जय हो और भाटा बारा आवे है हो। विष्णु भगवान कियो, भाटा जावे कठे कोनी, बठी पड़्या रेवे। तो इतना मिनखां रा भाटा री ठोकर कोनी लागे? बोले, नहीं, भाटा ऊपरे उछळे। पछे कोई जय नहीं बोलतो, बींके मांय बड़ जाए है हो। ई वास्ते जागरण में हमेशा हावचेत रहणो, जय बोलण में हावचेती सबूं मोटी है। जब तक रहेगी जिंदगी, जब तक रहेगी जिंदगी, फुर्सत नहीं होगी काम से। कुछ समय ऐसा निकालो, प्रेम करो श्री राम से, करो श्री राम से। संसार सागर है अगर तो माता पिता एक नाव है, जिसने करी उनकी सेवा, उनका तो बेड़ा पार है। जिसने करी माँ बाप की सेवा, उनका बेड़ा पार है। जिसने दुखाई माँ बाप की आत्मा, वो डूबेगो मझदार में। ए जी मात पिता परमात्मा तने मिले न दूजी वार में। ये चीज बार बार नहीं मिलेगी, न तो थारी गारंटी न म्हारी गारंटी। इस संसार में कोई की गारंटी नहीं है। मैं लगभग 275 किलोमीटर हूं आपरे बीच में आयो हूं, 350, 375 किलोमीटर सुबह पाछो जाणो, ठेठ बाड़मेर बॉर्डर। आ गयो आपरे बीच में, लेकिन मैं घरे आके कोनी आयो, पाछो राजी खुशी पहुंचूंला। कई जणा तो कह रहा है, चिंता मत करना, 12:45 बजे पक्को आ जाओ, तो आडा खुला राखी ना। पाछो आऊं, बाहरली फाटक हूं दे दूं, ताळो मत दे ना, ताळो ऊपरला पाड़ रख दे भीत माथे। सब अपने अपने घरे बोलावण दे रहा है। लेकिन साहब, ये जिंदगी को कोई भरोसो नहीं है, एक पल का भी भरोसा नहीं है। बैठा डकार आई, हिचकी आई। ये हकीकत की बात है, क्योंकि भरोसा हमारा भी नहीं है, भरोसा किसी का नहीं है। मैं आपरे बीच में आया, 350 किलोमीटर हूं, पाछो म्हारो भी गांव जाणो, हाथ में कांई ठा धके निकळां, देखणो, नो बजरी वाळो डंपर भरियोड़ो आवे, दे भसीड़, ले जा रेवताली डूंगरी ताई। यार पीरवाळ अखबार में देखो तो गावणी आया तो कार में, भड़का अखबार में। तो पल का भरोसा नहीं है। संसार नाशवान है। आज है हंसना है, दान देना जो आज है, कल आपने कोई केवाळो कोनी है। कल घर घर आर थाने थोड़ी कही होळी कटाओ, यार कहणो कुण काटे। लेकिन आज ये मेला ऐसा है, इस मेले में दान देने वाले लाखों भक्त बैठे हैं। इसलिए मैं आपसे करबद्ध हाथ जोड़ के विनती करता हूं, ये नूंदड़ा की गौशाला में आपका एक एक पैसा काम आएगा, ये मुझे पक्का भरोसा है। क्यों भजन में लिखा है, गौ माता रो दान दियोड़ो कद न जावे बेकार। गौदान का पैसा, दान दिया हुआ पैसा कभी बेकार नहीं जाता। और माता पिता री सेवा करी कभी बेकार कोनी जावे। जोरदार तालियों से स्वागत श्रीमान। ताली बजाएंगे तो बोलूंगा ना। प्रकाश जी भाकर सरपंच सुश्री, तालियों से स्वागत। नागौर जिला सरपंच संघ अध्यक्ष, 51,000 रुपए। तालियों से स्वागत प्रकाश जी भाकर का। हाथ उठा के ताली बजाएं सरपंच साहब के लिए। बहुत युवा प्रकाश जी भाकर साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका, मंच की ओर से कोटि कोटि आभार। क्योंकि धर्म में जिनका जीव होता है उन्हें मैं बहुत बहुत आभार देता हूं। यार जीव रहना चाहिए। एक भजन और हुआ में भामाशाह की घोषणा करना, लिस्ट काफी लंबी चौड़ी है, आप आराम से बैठिएगा, आराम से भजन सुनेगा। सुबह तक रो जागरण है, स्वागत की रस्म है। हो गई है, कुछ होनी है, वो बीच में भजन के साथ साथ हम करवाते रहेंगे। अब आपको डिस्टर्ब नहीं करेंगे, हम नॉन स्टॉप चलेंगे, पक्का ना? हाँ, आप आया हो तो एक रात मेरे कहणो गौ माता री खोटी कर दो। कांई बिगड़ वाळो कोनी, थारे लाखां रो कारोबार कठी घाटे में जावे।